मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। एकर दीवाना बजा मना भइल बजा मना भइल। एकर दीवाना बजा मना भइल बजा मना भइल। जब से भौजी के चोलिया में रंगवा डालल गइल। जब से भौजी के चोलिया में रंगवा डालल गइल। जब से भौजी के चोलिया में रंगवा डालल गइल। एकर दीवाना बजा मना भइल बजा मना भइल। जब से भौजी के चोलिया में रंगवा डालल गइल। जब से भौजी के चोलिया में रंगवा डालल गइल। लहंगा हबे पूर्णिया ता चोली हबे मुंगेर। मन कर रंगावा से भर दही चोलिया लहंगा हबे पूर्णिया ता चोली हबे मुंगेर। मन कर रंगावा से भर दही चोलिया। हम खाए लायक बड़ा भइल बड़ा भइल। जब से भौजी के चोलिया में रंगवा डालल गइल। जब से भौजी के चोलिया में रंगवा डालल गइल। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। कमर लचका के चाल चलतिया 20 में। फागुन में असरा जे टूट गई 30 में। कमर लचका के चाल चलतिया 20 में। फागुन में असरा जे टूट गई 30 में। काले काले अखियां दीवाना भइल हो दीवाना भइल। जब से भौजी के चोलिया में रंगवा डालल गइल। जब से भौजी के चोलिया में रंगवा डालल गइल। एकर दीवाना बजा मना भइल बजा मना भइल। जब से भौजी